না সম্পূর্ণ সহিত তার জীবন চাইব এলে তাও জানি নাই কাহিনী কাছে আমার সুদা কদরে দিয়া লাগে গেল কাহিনী কি দোষ হবে তারি দিলে ডাকে অম্বিকা বাবু আমার রানী দিকে বয়সর তারা তবে অধিক এই কথাটা কইବାକୁ তবু ଟିକେ ଖରାପ ଲାଗୁଛି କଣଟା ସେମିତି କହିଦେଲା ଯେ ତାକୁ ଖରାପ ଲାଗିଯିବ ହଉଡ଼ିକୁ ଭାରି ଭାରି ବସ୍ତ ବୁଦ୍ଧି କରିବା ନା ଆମର ପଇସା भाई ना पकड़ी परोटा बोली क्लबरी गाड़ी का परोटा पूरा बाकी जाएगी लाइट रखे ये तो बोली पक्का से तो तो अरे जी जेटा सब बैंक बैलेंस रखी दी सब ना बाहर करना चाहिए बाकी ना भरोसा मरी गला जैसे पूरा काम तो पक्का कर दी काम ये किसी भी हो जाए ए पतला ताकत बुद्धि की नहीं वो सारा जीवन बोलती जीवी पते पहले वो गीतिया विवाह करे बिने तो घटना को बोलना मुझे इतना ही क्यों बोल तो बड़ो भाई बस पकड़े होते बोलो नहीं तो बाहर भाई कभी तेरा हो पाए बड़ो देखी बात करे तब मेरे मन सपनो एक उड़ाओ फेरी में ताकत बुद्धि की नहीं वो सारा जीवन पड़ती जिले कि तो बाव दिखे विवाह के पे भी पड़ी रानी ए रानी अब ये रानी तुम हां रानी अपन का विवाह से वो सारा जीवन काटे लेगी
ସଭ୍ୟତା ଭିତରେ ଏଇ କଥାବାର୍ତ୍ତା କହିବାକୁ ନହେଲେ ସଭ୍ୟତା କାହାକୁ କୁହାଯାଏ କହିଲେ ସେଇଆ ହେବ ତମେ ବହୁତ ସୁବିଧା ଭାଷଣ ମାରୁଛ ଆରେ ରୋଜଗାର ପରେ ଟଙ୍କା ନାହିଁ ଅନାଥର ପ୍ରବଚନ ଦଉଛୁ ନା ମୁଁ ଯଦି ଭାଇଙ୍କ ଯାଆନ୍ତି ତାହେଲେ ତୁ ଏଠି ଅଇଁଠା ଖାଇ ପଡ଼ି ରହିଛୁ ମୋ ହାତ କେବେ ବଞ୍ଚୁଛୁ ପୁଣି ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ବାରନ୍ତେ କହୁଛ ପାଠ ପଢି ଏତେ ବଡ ଡକ୍ଟର କଲି ଆଗରେ ମୁଁ ଯଦି କୁକୁରଲାନି ତା ମନଟା ଟିକେ କଷ୍ଟ ଲାଗିବନି ଏଇ ଦେଖ ବଉଆ କହୁଛନ୍ତି ଭାଇ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ କେମିତି କୁକୁର
ଆଜି ପାଇଁ ଏଇଠୁ ବିଦାୟ ନଉଛୁ। ଅଲବିଦା କେ ନୁଆରା।